देख ला, सारा दिन मुकेश अंबानी बड़े आदमी बन के दिखा। हाँ, जा, धर, धर, मर, मर। अरे छोड़ भाई, मोला ना सुसाइड करना है, मरना है इसे कर। मर जा। अरे वही जगह तेरी है, वो डुबकी मर लेना, 4 लाख मिली रे, वो देख तो काम होई ते में बरा रोटी मिली, तो दिलाओ पका दे रे। साला तुही मन के वजह से ना हमन के छत्तीसगढ़ कुछ कर नहीं पात है, आगे बढ़ नहीं पात है। बस टूरा मन ना हाथ मना है, मतलब कि हाथ धरे बैठे हवय, सारा तुमन ला स्वर्ग का नर्क में घलो जगह नहीं मिला रे। अरे हमन अपन घर में रह रही, नरक की जरूरत नहीं है। वैसे बता साला, ते मरे बर काबर जात रहे रे? अरे ये टूरी मन ना मोला समझ में नहीं आए भाई। कैसे? अब समझे में नहीं आए तो काला बताऊं? अरे पागल, टूरी मन ला समझे से पहले ओमन के मतलब सूत्र ला समझ लेना चाहिए। वो कैसे? वो कैसे? वो सीधा बात देख, ते पढ़े जात रहे है ना? मैं पढ़े नहीं जाऊंगा। पहली जात रहे कि नहीं जात रहे रे? पहली जात रहे। ते पढ़े जात हस, हाँ। परीक्षा आथे, त रट्टा मारथस, परीक्षा देवत हस, पास होत हस। साला मैं तो रट्टा मारथों, कुछ नजर आथे बे। तो काय मारथस रे? साला मतलब कि मस्त याद करके जाथों मैं, रट्टा सट्टा नहीं मारों जी। ते तो मोला इसने बदनाम कर देबे बे, गली खोल में थोड़ बहुत इज्जत। इज्जत है? नहीं है, लेकिन मैं मानथों हावय कहिके, ओला तब बदनाम कर दे। मैं रट्टा नहीं मारों जी, मैं ना चीट लेके जाथों। रट्टा सट्टा मैं मारे ना, सुन तोर जगह नहीं रहूँ आज के बाद में, ऐसे मैं बदनाम हो। भाग रे तोर ऐसी की तैसी, साला बनमानुस, साला नरक में रहिबे सारा नरक।